हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। हमरा यूट्यूब चैनल पे रउआ सबके स्वागत बा। रउआ सबके बीच में एगो बहुत ही प्यारा भोलेनाथ जी के भजन लेके आइल बन। ई भजन आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा कि ई भोलेनाथ जी के भजन आप सबके कैसन लागल। ए जी सुतल बाड़े भोला जी जगाई कैसे, ए जी सुतल बाड़े भोला जी जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। भंगिया लियानी भोला जी धतुरवो लेके आईनी, भंगिया लियानी भोला जी धतुरवो लेके आईनी, बेल के पतिया चढ़ाई कैसे जी, बेल के पतिया चढ़ाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। ए जी सुतल बाड़े भोला जी जगाई कैसे, ए जी सुतल बाड़े भोला जी जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। जलवा लियानी भोला जी मेवा लेके आईनी, जलवा लियानी भोला जी मेवा लेके आईनी, अपना भोला जी के भोगावा लगाई कैसे, अपना भोला जी के भोगावा लगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। ए जी सुतल बाड़े भोला जी जगाई कैसे, ए जी सुतल बाड़े भोला जी जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई।